असीध करो सीध करो ममकाज आधे गौरी के लाला अरे राउर पार्वती मैया पिता डमरुआ एगो बड़ी लय हाला कइले रहे सुनबा गॉड गॉड कि तहरा अखिया के काज हमर जान ले बताओ वो आंख में कितना शक्ति बा कि काजल से जान जाता। हां जी महाराज लेकिन वो पर हमने के विशेष टिप्पणी नहीं के करे के खाली गणेश भगवान के बारे में कहे के बेटा अरे कि सुन गणपति गौरी के लला नावा गणपति गौरी के लला नावा गणपति गौरी के लला नावा गणपति गौरी के काहे से गणपति गौरी के गणपति गौरी के काहे से बोलिए भगवान। हाँ जी एति घड़ी बोलाए विपद हमनी बाबा केहू कहता कि होने टूटता केहू कहता होने टूटता कोई लगे टूटी कि ना टूटी कहीं में डर भइल बा। अरे तो सुनो गणपति गौरी के लला बहुत बहुत गणेश वंदना पे पुरस्कार बार बार नमस्कार जय जयकार। पहले भक्त की जब कृष्णा भगवान के मम्मी माता यशोदा हाँ जी जब पूजा कैली करे कृष्ण भगवान बन के आ गई आज हमनियों को बोलावो तनी आवे के बा कैसे सुनी ना की माई राउर सब पहली भारी बेटा बन के आई गईले यही गीतिया के अगर जागरण हमने के गाई जैसा नाचे लगब जाए अंदाज बदल जाए कैसे सुनी ना की बेटा बनी के आई गईले सुनी ना की आई नारे रत पहली भारी बेटा बनी के आई गईले हे पपुआ के तेरा पवन भेद होइबा हे पपुआ के तेरा पवन भेद होइबा। अब एक लाइन में उड़ावे के बा त नेताजी के फिर कहीं जाए के बा इतना टाइम खराब कोई ठीक नहीं है ओकर बाद हमनी के कहि तो सुनो गणपति गौरी के ललनवा अरे ललनवा अरे तो सुनो गणपति गौरी के ललनवा Thank you.
बोलो गणेश भगवान की जय।